पार्टनर इतना तेज घाम में कहीं काम करे के मन नहीं करत का कइला का करब मर देते नहीं हम लंगड़े बानी आ कहीं जातो बानी भिखियो मांगल जाता तो के लोग भगा देता का कइला समझ में केंगा रोजी रोटी हमनी के चली बड़ा समस्या हो गई समस्या हो गइल बटे छोड़ो पढ़नी जा लिखनी जाना अरे जिंदगी भर बकरी भैंस चरौनी ए पार्टनर एक हमारा दिमाग में सोचले बानी बताओ ना कौन बात हो बात ई बा कि हमनी के चले के एक गांव से बहुत दूर अच्छा अपना गांव को लोग रही तो चिन ले बात बुझे तो अब बढ़िया हमनी के पैसा कमाई कौन काम हो अरे काम ऐसे में कम बताओ काम भाई कि जे चलेगा कहीं कुर्ती पर गेरुआ बस्तर पहिरे अच्छा अब बन जाएगा साधु अच्छा अब बढ़िया हमनी के इनकम होई झाड़ फूक कइले हां झाड़ फूक कइल जाई अब बैठल खाई जाई हां देह के आराम भी रही ओम ओम ग्राहक ए तनखा बा उतना बोला जा ज्यादा मत बोला जा ओम ओम ग्राहक सुतत रहो बेरस में ध्यान से बोले कोनो धंधा पानी ना आइल ना कोनो ग्राहक आई ठीक बा हो तीन ना ग्राहक आओ तालो आज कुछ कमाई हो जाई चलो जा अब आगे बनी जान हां अपन दुख कहल जाई जा बाबा के लगा आओ जा बाबा ध्यान लगा के बैठो बड़ा बाबा का देखिले बाबा आगू देखेला पीछू देखेला तीनों तुरले को देखेला बाबा नौकरी छोकरी टोकरी सब कुछ देखी उनके तो बनवाए के तभी छोकरी वाला अब तो पड़ जाई हम तो खूब पढ़ले बानी हमरा तो बियाह करे के बा खूब सारा ढेर दहेज के तो फॉर्च्यूनर गाड़ी लेवे के बा हमरा तो तबीज बनाओ के बा बाबा से विधायक बन जाई ठीक बा एक खातिर बाबा बैठल बाड़े सब काम हो जाई ई बताई बाबा पैसों से ले ले ना बाबा पैसा ना लेला मन से लोग दे देला 2000 4000 10000 20000 50000 1 लाख 2 लाख जोन होला तो अपना मन से दे देला अच्छा हमनी कितना पैसा लागी तू 2 लाख रुपया लोग देता 50000 हमनी तो बुझा तीनों जना 500 दिए हां 500 तो नहीं पड़ी हां बात तो सही है चला पहली 500 रुपए ली हमने काम करा दी जल्दी हो जा चलो जा चप्पल निकाल के बाबा प्रणाम ठीक बा बालक ठीक बा ठीक बा फर्क करके बैठा जा ए भाई है जा का होता हो या केहू के कोनो बात के परेशानी होला या हल होला तू के हुआ हम एगो पत्रकार हई बाबा के इंटरव्यू लेवे के बा बाबा बड़ा बिजी बड़ा इंटरव्यू ना लेला जा बिहने आइए तो इंटरव्यू लिया बाबा व्यस्त बनी हई लाइव चलता अगर आज इंटरव्यू ना दिए तो वायरल कर दे ना बाबा व्यस्त बड़ा ना हो व्यस्त बड़ा ना हो मन जा का परेशानी बा आवे दा का बात बा बालक बाबा ये कौन कौन काम होला एजा तो बालक तो जेकर किस्मत खराब वाला बन जाला हां बन जाला हई किस्मत बनावेल बड़ लोग का हां अपन किस्मत बनावेल हम एगो पत्रकार हई बाबा कुछ सवाल कर सकिले बोली का सवाल करे के बा तहार का समस्या बा तहार का समस्या बताओ हमार समस्या ई बा जे हमरा विधायक बने के बा बाबा से ये हम आइल बन जंत्र मंत्र बनवावे हते बाल रखल मन एको भोसड़ी लइकनी पड़त नहीं से नौकरी खातिर हम आइल बनी हमरा बियाह करे के बा बहुत सारा दहेज लेवे के बा अच्छा बाबा ई बताओ हेलो को सब पूरा हो जाई हां बस से बालक पूरा हो जाई एकदम पूरा हो जाई बाबा कितना दिन से तू ई सधोई करता 3 साल से हां अच्छा एकरा पहले तू का करत रह तारा काम करा के मतलब है कि पूछला से मतलब बा नहीं ये अब मैंने हइयो लो जान जाओ लो 3 साल से पहले तू का करत रह बुझा त पोल खुली का रे लागत तो कुछ पैसा से एगो बात कहीं बाबा हां कह तू पढ़ल कितना लिखल बाड़ा पढ़ल लिखल त माने बटले बानी थोड़ा बहुत नहीं की पढ़ल ना हमारा आदमी से मिल ला ना हम तरह से एगो और सवाल करे बाबा पढ़ल लिखल हइले नहीं खा आ 3 साल से ई रमौले बाड़ा आई कंठी संठी बांध लेले बाड़ा एका पहले तक हम एगो काम करत देखले बानी कौन काम हो जाता हमने के पिछल का काम देख ले बा का देखिया मंगल का बाबा तू लंगड़ बाड़ा ना बाबू हम लंगड़ नहीं छी हई देखैबे ई पैरवा ना हम आसन में बैठल बाबू आसन में नहीं बैठल तू लंगड़ बाड़ा ए ना बाबू लंगड़ हई देखबा जा हो हम तारा के 3 साल पहले तारा के बुलावत उनके के भीख मांगत देखले बानी तारा के भगौले ही अपना दुआरे पर से याद बा अब तहनी के बतावा जा ऐसन ढोंगी बाबा के पैसा दे के तनी के अपन भविष्य खराब करता जा आइल बढ़ जाए एकरा लगे
जौन खुद नहीं खा जाना अनपढ़ आदमी पढ़ल लिखल आदमी कहीं नौकरी दी। ई अगर पढ़ले रही बाबा तो आज जा बैठी कैसन बाबा, अगर पढ़ले रह तू बैठते जा बोलो। लागत बाबा पिटाई का यहाँ सब तो हमहू पिटावे से भाग लो। पूरा भारत के लोग के उल्लू बनौले बड़ा ऐसन ऐसन बाबा अनपढ़ हो के पढ़ल लिखल के नौकरी देता है। अगर एकनी लगे शिक्षा रही तो ई नौकरी दे खुद ले लेते हैं। ए देखो भागता पकड़े जाओ काका भाग। छोड़ दे जाए हाथ जोड़ते हैं तार लंगड़ बनी लंगर वाले तो धोखा काहे देता है पढ़ल लिखल लोग के। ए भाग गइल भागा पकड़ से बाबुआ के तनिक पैसा देले वाला से ना। हाँ कितना का पैसा देले वाला 500 रुपया टांग लो सही टांग सो ले 1500 रुपये टांग मारा सो। ए माई हो दादा ऐसा धंधा करनी जाकर मांदा हो गई सब भाग गए सब मीडिया ला हमारा के तो बड़ी मार मरल से दादा। का हाल बा बाबा। अरे माई हो दादा भाई लोग अगर मीडिया सही हो जाए ना तो देश से सब अंधभक्ति खत्म हो जाए। सब लोग बढ़े आगे बढ़े अंधविश्वास में न पड़े।